जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। अभी बजत हे 11, लेकिन देखो एकदम बादल छाए हे ना, तो फिर 11 बजत अइसे नहीं लागे, सुबह सुबह टाइम जैसे लागत हे। और संगवारी हो, हमार खेत के धान आगे हवे, तो चलो आप मन ला दिखाथों बैक कैमरा से, है ना, दिखा देथों। और ओकर ब्लॉग में आप मन बने रहू। एकदम बादल आ गे हवे, ठंड के दिन में इसने बादल आ जाथे ना, तो एकदम ठंडा ठंडा लागथे। काबर कि एक तो इसने ठंड लागथे संगवारी हो, धूप के जरूरत रहिथे, धूप भी नहीं मिलत। लेकिन आज उतना ठंड नहीं है, मतलब बाकी दिन के हिसाब से नहीं लागत आज उतना ठंड, नहीं तो अभी तक मैं स्वेटर पहिन डरे रहतेंव। ये देखो संगवारी हो, गांव के नजारा, बादल छा हवे, धूप के तो कहीं नामो निशान भी नहीं है। अब ये दे हमर धान रखा है संगवारी हो, पूरा छत में धूप देखाए बर रखे रहिस हवे, तो एला लेकिन नीचे लेगी, काबर कि मौसम तो बहुत खराब हो गए हे। तो देखो धान ला, है ना, आप मन ला पहचाने ला आथे तो कमेंट में बताहू ये कौन सा धान है। मोला नहीं आए संगवारी हो, मोला सब एक के दिखथे, पतला मोटा बस पहचान आथे, लेकिन बहुत अलग अलग नाम रथे ना सबके। तो ये चीज़ के जानकारी मोला नहीं है संगवारी हो कि ये कौन सा धान हरे तेला। तो अभी छत में रखा है, लेकिन एला नीचे लेगी संगवारी। संगवारी हो, मैं नहाए के बाद सीधा व्लॉग के शुरुआत करे हूँ, तो चलो आगे के व्लॉग ला कंटिन्यू करथन। महादेव में जल नहीं चढ़ाओं मैं, तो जल चढ़ा लेथों, प्रणाम कर लेथों, बाल ला बांध लेथों, ओकर बाद। चलो संगवारी हो, बने रहो, मिलथन। लाइट हो गे रहिस अभी बंद, और अभी आ भी गे। मैं हा बहुत टाइम तक बंद हो जाही का के सोचत रहेंव, तो फिर चलो मैं हा थोड़ा देर बाद मिलथों आप मन ला, है ना। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम के बेरा, है ना, और अंधियार हो चुके हैं। आजकल एकदम जल्दी अंधेरा हो जाथे, तो बस मैं हा तैयार होवत, थोड़ा टिकली सिंदूर लगा के फिर अपन ब्लॉग ला करबो कंटिन्यू। मैं दोपहर में ब्लॉग शूट नहीं कर पाए हूँ संगवारी हो कुछ, है ना, कंघी करे के इच्छा नहीं होत मोला एको कनो। संगवारी हो, तो चलो, हो गया मैं हा तैयार। तो सिंपल, ठीक है। संगवारी हो, तो मैं हो चुके हूँ रेडी, है ना, सिंपल सोबर। और मैं अपन कान के निकाल देंव, अभी पहिने रहूँ तो बहुत चुभत रहिस, मतलब आर्टिफिशियल वाला पहिने रहूँ, मतलब असली वाला निकाल देंव, तो नकली वाला पहिने रहूँ तो मोला थोड़ा चुभत रहिस, तो मैं निकाल देंव अभी। और अंधेला भी हो चुके है, आप मन ला दिखात हूँ, देख दे, ये देखो। तो चलो मैं पहिन लेथों अपन स्वेटर ला, काबर कि ठंडा लागे के टाइम हो गया संगवारी हो, और नीचे में मिलथों, ठीक है। संगवारी हो, तो मैं आ चुके हूँ नीचे और अभी बनत हे चाय, तो अभी चाय पीबो और थोड़ा थोड़ा चाय पीबो, ओकर बाद मिलथन। टोकन नहीं तेरा, 3 साल के है कर रहे हो। युवा चेहरा है और विकास भी जबरदस्त करेगा, है ना? कलेक्टर रही। संगवारी हो, तो हमर मन के शाम के चाय नाश्ता हो चुके हे। अउ अभी मैं लग गेंव खाना पीना बनाए के तैयारी करे थों, और अभी मैं कट करत हों प्याज। संगवारी हो, सब मतलब सामान ला कट कर लेथों, ओकर बाद सीधा किचन में लेके सीधा फटाफट बनाहूँ। तो आप मन ब्लॉग में चलो बने रहो आगे कंटिन्यू। गाड़ी आगे। संगवारी हो, सब्जी ह बन गे, चावल बनत हवे। चलो संगवारी हो, बन गे, तबे हम संगवारी हो, तो मोर सब्जी बन के हो गे रेडी और चावल भी बन गे। तो मैं ओला चावल ला पसाए के बाद अभी बैठ गे हूँ संगवारी हो रोटी बनाए बर। और अभी 7:30 बजत हे। और संगवारी हो, आप मन ला पता है, एक दो दिन पहली मोर मामा घर होवत रहिस छट्ठी, तो रेशमा गे रहिस और खुशबू दीदी भी गे रहिस, वर्षा दीदी भी गे रहिस, बट मैं नी गे रहूँ। तो आप मन बहुत पूछत रहो कि काबर नी गेस, काबर नी गेस करके। तो मैं खाना पीना खाए के बाद आप मन ला रूम में पहुँच के बताहूँ संगवारी हो कि काबर नी गे, ब्लॉग में बने रहो। खाना पीना हो गे हे और सब कोई चले गे कमरा में अपन अपन। ते पति देव आवत हे और ऊपर में चलो चलथन। अरे बाप रे, मोर सिंदूर पूरा फैल गे हवे। देख ना, आहे, कैप लगाए रहो ना। संगवारी हो, तो मैं मुंह धो के आ गे हूँ दादा, पूरा लाल लाल हो गे रहिस हवे। एकर सिंदूर के कैप लगाए रहो ना, तो फैल जाथे ओमा। वो कैप पूरा लाल लाल हो गे कहाँ? ये दादा, ये देखो, पूरा सिंदूर एमा लग जाथे संगवारी हो। पर ना गर्मी, संगवारी हो, तो अभी बज चुके हैं रात के 10, है ना? अउ हाँ, 10 नहीं बजे, बजने वाला है जी, एकदम पूरा 10 नहीं बजे है। और संगवारी हो, आप मन बहुत पूछत रहे हो मोला, मतलब एक बहुत झन तो नहीं, लेकिन कुछ कुछ मन पूछत रहिस हे, और रेशमा भी पूछत रहिस हे, और खुशबू दीदी भी पूछत रहिस हे कि मैं, हाँ, सब कोई गे हे, तब मैं काबर नहीं गे रहूँ छट्ठी में कहिके, है ना। अक्सर बहुत झन के सवाल रहिस हे, मतलब वीडियो वीडियो मन ला देखिस ना, तो काबर नहीं गे करके पूछत रहिस हे, त एला मोर पति देव बताही काबर नहीं गे हूँ तेला। ए तिल देख तो जी, काबर नहीं गे हूँ, चल बता। अपन आप से पूछ ना, मोर का बात। वाह, त ते कारण ला ते बता ना जी, तोला पता है का रीजन? बता ना। संगवारी हो, मैं सच सच बतात हूँ, काबर नहीं गे हूँ तेला। देख ना जी, एती ला। सच सच बता, काबर नहीं गे हूँ मैं। बता। ते बता। संगवारी हो, मैं ह ना जाए बर एकदम रिसाए रहे हूँ। अउ का कथे, पूरा एक दिन ले ना रोवत बैठे रहूँ कि हाँ मैं जाहूँ, मैं जाहूँ कहिके, मोर मामा गाँव जाहूँ। लेकिन कुछ भी। सच्ची। संगवारी हो, तो फिर मैं असली कारण ला बतात हूँ, नहीं जाए, काबर नहीं गे हूँ तेला। तो बस ऐसी कि मोर तबीयत थोड़ा सा ठीक नहीं रहिस हे और बहुत दूर है वहाँ, मतलब यहाँ से, मोर घर से, मोर ससुराल से ना बहुत दूर है, 170 किलोमीटर है शायद तक ना जी, 160 या 70 कतना के? 180 किलोमीटर। 180 किलोमीटर सा? 180 किलोमीटर है मोर गांव से, यहाँ से मोर मामा गांव हा, तो बहुत ज्यादा दूर है। और मोर तबीयत ठीक नहीं रहिस हे, मोर एक दिन ब्लॉग भी नहीं आइस, आप मन ला पता होही, एक दिन ब्लॉग नहीं डाले हूँ, काबर कि मोर तबीयत थोड़ा सा ठीक नहीं रहिस था और उतना दूर ये जाते और तबीयत और ज्यादा खराब हो जाती। तो मौसम भी अभी के थोड़ा से देखे हो, बदली, धूप, घाम, पानी सब होवत हे। बहुत सारा जगह में तो बारिश भी होवत हे, कोई कोई दूसरा राज्य मन में, तो ओकर थोड़ा बहुत वो है ना, का बोलथे ओला, प्रभाव है एती बर तो भी दिखी ना। तो अभी हमर गांव में ना अभी हल्का हल्का बूंदाबांदी भी होता, ओकरे सेती हमन ह नहीं जा पान संगवारी हो, कुछ कारण नहीं हो, मैं जाहूँ भी कहत रहूँ, लेकिन नहीं जा पाए हूँ, ही कारण है ना कि और ये भी थोड़ा से व्यस्त रहिस, लेकिन ये जाने वाला रहिस अकेला, फिर मैं नहीं गे हूँ, त यहू नहीं गिस। अकेला जाहूँ त मोला अच्छा नहीं लगी, ते जावे त अच्छा लगी। बता ना सही सही। संगवारी हो, मैं सही सही बतात हूँ, ये अकेला जाना चाहत रहिस हे, मतलब तोर तबीयत ठीक नहीं है, लेकिन मैं तो स्वस्थ हूँ, त मैं जा सकत हूँ, क्योंकि जाहूँ एक दिन में आ जाहूँ, क्योंकि लेकिन तहन फिर नहीं गिस। ये हमेशा ये रोमिया देथे संगवारी हो कि अगर मैं नहीं जाऊँ तो तहूँ नहीं जा, जैसे कि देथे। नहीं, नहीं। जाबो दोनों एक संग जाबो नहीं। तब मैं हाँ, मोर खुद तबीयत खराब रही है, मोर छोड़ के गाँव जाहूँ का, तब मैं हाँ मत जा, मत जाहूँ। अरे भाई, कोनो न कोनो लाए जाए लगथे ना। तो संगवारी हो, बस कुछ वो बहुत बड़े रीजन नहीं है, बस ऐसने मैं ह नहीं जा पाहूँ, इस कारण से। और पास में रहती शायद 40-50 किलोमीटर ना, तो मैं चल देता हूँ। बोलथे, खुशबू दीदी गे, वर्षा दीदी गे, और फैमिली के सब दीदी मन गे, बड़ी माँ, मौसी, मामी, भाभी सब गे, है ना। और मैं नहीं गे हूँ। नेक्स्ट मौका मोला जरूर लेगबे, ठीक है? हाँ। मोला बहुत दूरिया पड़ जाथे हर, मतलब मोर बुआ घर बस जाए बर मोला सस्ता सुंदर टिकाऊ पड़थे, तेकरे सेती रही रही कुंचे जाथों संगवारी हो। अउ बाकी सब जगह मोर लिए बहुत दूर है। मोर चाहे वर्षा दीदी, खुशबू दीदी, रिंकी दीदी, रेशमा, वंदना, काकरो भी घर जाना रही ना, तो मोला बहुत दूर पड़थे यहाँ से, मोर घर से। और बाकी मोर बुआ बस के घर एकदम तीर में है, तेकरे सेती मैं ना हर महीना 2 महीना में जात रहथों, मतलब चल देथों, कुछ ना कुछ काम से ही जाना होता है, ऐसे फालतू तो नहीं जाओं। मतलब बाजार बाजार जा रहथों तो फिर सोचथों आए हो तो मिल लेथों, या फिर कुछ कारण से जाथों, है ना, तो ऐसे हो जाथे संगवारी हो। तो आप मन ला जानकारी होगिस होही। अउ मोर आज के ब्लॉग कइसे लगिस हे तेला बताहू जरूर। अउ ते कुछ बोलना चाहत हस ते बोल सकत हस संगवारी। तो संगवारी हो, आप मन ला जय जोहार नहीं बोल पा रहे हूँ, तेकर सेती मैं बोले के मौका नहीं देत रहिस हे। तो आप मन ला फिर से सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, है ना? अउ ऐसे ही मया दुलार दे करा, अच्छा लगथे संगवारी हो। टाइम नहीं दे पाओं मैं, लेकिन निकालहूँ जरूर आप मन के लिए टाइम, है ना? खैर, ये तो निकाल ही डालथे कइसनो करके, कहीं न कहीं से ले लेथे क्लिप ला। देखथों तो महू ल अच्छा लगथे। आप मन के बहुत प्यारा प्यारा कमेंट आथे, ओला पढ़थों तो अउ अच्छा लगथे, है ना? तो अइसने ही मया दुलार बनाए रखू संगवारी हो। ठीक है, तो मिलथन नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे संगवारी हो। और हाथ पिरा गे संगवारी, मोबाइल ला धरे धरे। ठीक है, हाँ। बाय। बाय बाय।